अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आवाज़ न्यूज़ में भलीकार माया ग़ज़ाल आबरो सब खां पहिरियां हिकु नज़र हेडलाइंस ते। सिंध समेत सॼी दुनिया में आशूर जो ॾिहाड़ो मज़हबी अक़ीदत ऐं एतिराम सां मल्हायो पियो वञे। इस्लाम जी सरबुलंदीअ लाइ सिर क़ुर्बान कंदड़ हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम ऐं संदन जानिसार साथियुनि खे भेटा पेश करण लाइ कराची, हैदराबाद, शहीद बेनज़ीराबाद, मीरपुर ख़ास, सखर ऐं लाड़काने डिवीज़न जे नंढनि वॾनि शहरनि में मजलिसूं बर्पा करे मातमी जुलूस बरामद कया पिया वञनि। अज़ादारी, ज़ंजीर ज़नी ऐं सीना ज़नी जो सिलसिलो बि जारी। सबील ऐं नज़रो न्यास जो बि एहतमाम कयो वियो। हर पासे या हुसैन जूं सदाऊं। सिक्योरिटी इंतिहाई सख़्त कई वई। केतिरनि ई शहरनि में जुलूसनि वारनि इलाइक़नि में मोबाइल फ़ोन सर्विस मुअत्तल। कराची में 10 मुहर्रम अल हराम जो नश्तर पार खां बरामद थियल मरकज़ी मातमी जुलूस मंज़िल ॾांहुं रवां दवां। जुलूस रिवायती रस्तनि खां थींदो। हुसैनिया ईरानिया इमाम बारगाह ते नहर थींदो। एम जिना रोड, सी ब्रीज़ प्लाज़ा खां टावर ताईं कंटेनर रखी सील कयो वियो। जुलूस जे रस्तनि ऐं भर पासे वारनि इलाइक़नि में मोबाइल फ़ोन सर्विस मुअत्तल। मोटरसाइकिल जी ॿेल सवारी ते पाबंदी लागू। सॼी सिंध जियां रोहिड़ी में बि करबला जे शहीदनि खे भेटा पेश करण लाइ आज़ादारी जो सिलसिलो जारी। 500 साला क़दीमी तारीख़ी 9 ढालनि वारो ताज़ियो हैदर शाह हक़ानी वटां बरामद कयो वेंदो। मातमी जुलूस रिवायती रस्तनि खां थींदो। क़ब्रिस्तान में नहर कयो वेंदो। ताज़िए खे कुल्हो ॾियण ऐं ज़ियारत करण लाइ हज़ारे आज़ादार रोहिड़ी पहुतल। 10 मुहर्रम अल हराम जे सिलसिले में मिठी, शिकारपुर, खानपुर, कशमोर, कंदकोट, करमपुर, बख्शापुर, गुड्डू, घोटकी, मीरपुर माथेलो, खानपुर महर, ओबावड़ो, दाद लगारी, रेती, टंडो मोहम्मद खान, उमरकोट, दादू, मेहड़, टंडो बागो, टंडो रहीम खान, सराड़ी, कोट लालू, भिटशाह, सेवण, सिंधड़ी, गाजी ख्वावर समेत ॿियनि शहरनि में मजलिसूं बर्पा करण खां पोइ मातमी जुलूस कढिया पिया वञनि। आज़ादारी जो सिलसिलो जारी। सिक्योरिटी जा इंतज़ाम सख़्त कया विया। करबला जे शहीदनि खे भेटा पेश करण लाइ मीरपुर ख़ास, सांगड़, दादू, ठटे, बदीन, मटियारी, नौशेरो फेरोज़, नवाब शाह, खैरपुर, पीर जो ॻोठ, कोट डीजी, गंबट, बुलड़ी शाह करीम, वगण, चंबड़, गुलाब लगारी, संजर चांग, खान बहान, सरहद, ठरी, मीरवा, जाती, भान सईदाबाद, नसीराबाद, फरीदाबाद, खडड़ो, कुनरी, सन, सकरन, शाहपुर चाकर, शाहपुर जहानिया, सोबतपुर, बुढ़ो कमराणी, मिठियाणी, दोदापुर, दरिया खान मरी, मीरपुर बठोरो, सगियूं, टंडो ग़ुलाम अली ऐं ॿियनि शहरनि में बि आज़ादारी जो सिलसिलो जारी। हर पासे या हुसैन जूं सदाऊं बुलंद। हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ॾोहिटे हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम ऐं संदन जानिसार साथियुनि जी अज़ीम क़ुर्बानी जी यादि में इस्लामाबाद, रावलपिंडी, लाहौर, कोयटा, पिशावर समेत मुल्क जे नंढनि वॾनि शहरनि में बि मातमी जुलूस बरामद करण जो सिलसिलो जारी। लाहौर में निसार हवेली मोची गेट खां बरामद थियल मरकज़ी मातमी जुलूस रिवायती रस्तनि खां थींदो। शाम जो करबला गामी शाह ते नहर थींदो। सिक्योरिटी सख़्त कई वई। करबला जे शहीदनि खे भेटा पेश करण लाइ इराक़, ईरान, भारत, शाम समेत दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि में बि मजलिसूं बर्पा करे मातमी जुलूस कढण जो सिलसिलो जारी। ज़ंजीर ज़नी सां गॾु खंजरनि, गुर्ज़नि ऐं तलवारुनि जो मातम बि कयो पियो वञे। सदर डॉक्टर आरिफ अलवी ऐं वज़ीर आज़म इमरान ख़ान जो आशूर जे ॾिहाड़े ते पैगाम। सदर आरिफ अलवी जो चवणु आहे त हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी शहादत मुसलमाननि लाइ दर्स आहे। वज़ीर आज़म इमरान ख़ान जो चवणु आहे त बातिल भले केतिरो बि उरूज ते हुजे, उन जो ज़वाल थियणो आहे। हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम शहादत क़बूल कई पर कंध न झुकायो। करबला जो वाक़ियो हक़ ऐं बातिल जो हिकु अहिड़ो मुक़ाबिलो आहे जेको हर दौर में जारी रहियो ऐं जारी रहंदो।
हुसैनियत उहा ई आहे त हर दौर जे यज़ीद जो ॼमी मुक़ाबिलो कयो वञे। हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम सॼी दुनिया जी इंसानियत लाइ शुजाअत जो दर्स आहे। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जो आशूर जे ॾिहाड़े ते पैगाम। पाकिस्तान में कोरोना केसेस की शरह में एक भेरो ॿीहर इज़ाफ़ो। कोरोना वायरस वधीक 74 मरीज़न खां हयाती खसे वरिती। 4373 नवां केस ज़ाहिर। गुज़िरियल 24 कलाकनि दौरान कोरोना जे हाकारी केसेस की शरह 7.86% रही। टंडो ग़ुलाम अली भरसां ठारू कोट में नौजवान मुर्तज़ा मंगणहार के मुबैना तौर पंहिंजी माउ क़त्ल करे छॾियो। पुलिस औरत के गिरफ़्तार करे वरितो। वाक़े जो कारण मालूम न थी सघियो।